अबे साधु सिंह का एक मता, पर मारियो नहीं खाय। खाय। अरे भाव घटा मुर्दा भया, उण घर संत नहीं जाय। जाय। थे जणो मारे भंवरपुरी जी देखी रे भगत रो भाव बढ़िया। हालो कणी घरे। हालो उण भगत रे घिरे। और डालू भगत रे घिरे गया, डालू भगत दौड़ियो। जय हो। थे जणो लेन आयो चाय, कॉफी बणावे, पाणी पावे। अरे महाराज। पछे भोजन बणायो, धोळी दाल ने काळी रोटी। हाँ। मालूपा ने खीर। खीर। महाराज ने भोजन करायो। जय हो। और संत है, ब्राह्मण है, साधु संत जीमे नी। अरे। जणो भक्तों ने आशीष दिया करे, दूधे नावो, पुत्रे फळो, द्रोब ज्यूं फळो, करोड़ दिवाली राज करो। महाराज यूं आशीष दीनी, वो भगत आन खड़ो हुयो। जय। महाराज भगत ने पूछे, रे डालू भगत। अरे। हाथ जोड़ ने बोलियो, बोलो बापजी। के मने थारे घिरे आए ने 3.5 घंटा होया। हाँ। तो एकलो एकलो ही दौड़े, पाणी पावे, चाय पावे, कॉफी पावे, भोजन जिमावे। अरे, टाबरिया दिए। थारे टाबरिया दिए कोनी। भगत हरिभाई भोले दिल रो हो, जान हाथ जोड़िया, बापजी घर में सोंदणो कोनी। जय हो। महाराज ही भोले दिल रा संत हा, महाराज के रे बेटा, अरे महाराज। सोंदणो नी तो गवर्नमेंट एक योजना निकाली, दीनदयाल योजना। हाँ। उणमें लाइट रो कनेक्शन करा दे तो घर में चांदणो हो जातो। अरे। उणे के बापजी इयो नी, तो? घर में टाबरिया कोनी। ओहो, महाराज के रे, जाऊं माँ हिंगलाज रे दरबार। अरे। जो थारे नाम रा करूं दीवा। हाँ, हाँ। कहीं दीवा वे तो लाव, कहीं रू वे तो लाव, कहीं घी वे तो लाव। घी लाव। देखो थारे नाम रा दीवा करूं, माँ जगदम्बा करी थारे चांदणो वे जाई। भगत दौड़ियो एक तविये में घी लान दी। हाँ, हाँ। कहीं प्रजापतों उठो जान दौड़ लेन आयो दीवा। हाँ, हाँ। महाराज ने थेले में दीवा ही घलाया। हाँ, रू लायो। अन रू लायो। जय हो। महाराज थेले में रू ने घी ने दीवा घाल ने गया परा माँ रे दरबार। जय हो। गया उठे, सुबह पूजा अर्चना होती। अरे महाराज। अने महाराज ने वो भगत याद आयो। ओहो। महाराज के रे मारे भगत कहीं घी न दीवा और डालू भगत रू न घातियो तो महाराज वे दीवा निकाल बारे। अरे। रू री बाटों बटन दीवा रे मों मेल। अरे। अन वो घी होन डबी में वे दीवा पूरिया। भर दिया। अरे। पण कहीं घी बच गयो न कहीं रू बच गयो। जय हो। महाराज के रे तो भगत रा ओपणा तो है कोन। हाँ, कठे लियो ले। हाँ, कठे लियो लियो फिरो। तो मारे दरबार में तो भले दीवा लगावणे घणी आवे। अरे। दीवा पड़िया था, मों बळियोड़ी बाटों ही। जय हो। हरिभाई वे बळियोड़ी बाटों तो महाराज बारे नोक दी। जय हो। रू बदियोड़ो हो, उनी बाटों बटन बसियोड़ो घी हो, वे दीवा भर दिया। बड़े भर दिया। वे दीवा हैंग हिळगा दिया। हाँ। माँ री कृपा हुई। जय हो। संतों रा वचन खाली नी जावे। जावे कोनी। 9वें महीने उन डालू भगत रे घिरे छोकरे रो जन्म हुयो। हाँ। 12वें महीने रणछोड़ जी एक भले छोरे रो जन्म हुयो। लो। 12वें महीने एक सरपंच रो भले छोरे रो जन्म हुयो। अरे। 12वें महीने एक छोरे रो भले जन्म हुयो। हाँ, हाँ। अरे आप सुन लेण लागी 12-13 छोरा हुआ। हाँ, हाँ, अरे। रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं नहीं जाही। 12-13 साल महाराज भंवरपुरी जी गया पाछा फिरता फिरता वो गांव में। डालू रे। डालू रे। अने वो भगत याद आयो डालू। अरे। डालू भगत याद आयो, महाराज भंवरपुरी जी देखियो रे, अठे एक मारो भगत रे। हाँ, हाँ। घणा मारे सेला है कोनी, वो ही भगत है। अरे। अने अपने मारवाड़ में रणछोड़ जी कहवत है, होरो जिमायोड़ो, अने मारे आप सब दोरो कूटियोड़ो याद करो। याद रे। महाराज री सेवा करियोड़ी ही। अरे। महाराज के रे मारे भगत रे घिरे जाणो। महाराज घिरे गया ने वो भगत तो घिरे हो कोनी। जय हो। अने टाबरिया दौड़ होमे आया। आहा। महाराज री झोली में दे जणो है प्रसाद ही। जय हो। टाबरों ने प्रसाद देन पूछे रे बेटा किणो बेटो रे? वो के डालू रो। आहा। बीजो पूछे थूं किणो रे? के डालू रो। तीजो पूछे थूं किणो रे? डालू रो। महाराज के रे थारे गांव रो नाम को पूछूं, हूं तो थारे बाप रो नाम पूछूं। अरे। क्योंकि कई नाम है कोनी, मारे हमें उठने हीरे ढाणी, पोसे ढाणी, नींबे ढाणी, ये गांव रा नाम वे को है। अरे। महाराज के रे थारे गांव रो नाम को पूछूं, हूं थारे बाप रो नाम पूछूं। जय हो। के बापजी मारे बाप रो नाम डालू ही छे। डालू ही छे। महाराज के रे इतना छोकरा। जय हो। जेड़े उन भगत री हरिभाई लुगाई बारे आई। अरे। महाराज रे पगे पड़ी। हाँ, हाँ। महाराज के बेटा, मारो सेलो, मारो भगत डालू कठे? अरे। लुगाई हाथ जोड़िया के बापजी, थारो भगत, थारो सेलो तो गयो माँ हिंगलाज रे दरबार। ओहो। क्यों? के बापजी थे कितना ही दीवा लगान आया, बुझू ने क्यों? अच्छा। तो दृष्टांत रो कहण रो मतलब है, क्योंकि नफो है जको भाव में है। भाव में, वस्तु में कोई नफो नहीं है। नहीं है। और सत्संग के प्रति भाव है। अरे वाह। बाहर जो भी युवा मित्र खड़ा है और रेलवे पटरी माथे जका भगत बैठा है, हूं निवेदन करनो चाहूं, अठे पधार जाओ आप। और सत्संग में नहीं आईजे तो ही बाहर आओ अर्थ है। अरे। और रेलवे पटरी हुई के बाहर आ जाओ। क्योंकि संगत तो भागटाळ हुणीजे कोनी। जय। भागटाळ सत्संग कदी नहीं हुणीजे। नहीं हुण सको। महात्मा लिख्यो, तात मिले पुनि मात मिले, सुत भ्रात मिले, युवती सुखदाई। दाई। अरे बाज मिले, गजराज मिले, सब साज मिले, मन वांछित फल पाई। पाई। अरे लोक मिले, सुर लोक मिले, विधि लोक मिले, बैकुंठा जाई। जाई। और सुंदर और सभी मिले, संत समागम दुर्लभ भाई। भाई। दो नहीं मिले। मिनख चावे तो रुपया कमा सके, मिनख चावे तो बड़ो कोई सेठ बण सके, जय। मिनख चावे तो गांव रो सरपंच बण सके, अरे। मिनख चावे तो एमपी एमएलए बण सके, जय हो। मिनख चावे तो हाथ रो प्रधानमंत्री बण सके, जय हो। मिनख चावे तो इंद्र रो राज प्राप्त कर सके, जय हो। पण मिनख चावे तो ये दो काम नहीं कर सके। एक तो आ सत्संग नहीं हुण सके, जय। और एक संतां रा दर्शन नहीं कर सके। ए भागटाळ मिले कोनी। वे कोनी। जे परो संगत में जाई, जे परो बोलणो को। तो ते जणो पाड़ोसी रे, ते जणो इरकुणी दे, पाळियों रे मोके थोड़ो हौळे बोले के नहीं, हम परो पूछ हर को मंटा है। अने का ते जणो लारे बैठे बैठे बीजोड़ी नी बातें लगाए कि मारे बैठे ही होने लगी धोळा ही नहीं है हमारे। जय हो। अने का बात करी कि हमके भाईड़ा कुतर मुंगी हुई है, ओहो, 15 रुपया किलो। अरे महाराज। जड़ मैं को बोला रो बोला के बापजी थोरी बात करो, हमें मैं कुतर कदी खावता पता। जय हो। अरे। अरे महात्मा लिख्यो कबीर साहब महाराज के, मध वे अमृत के समाना, सवन खावे तज दे प्राणा। प्राणा। अरे मक्खी करे गंध का पाना, घृत से प्राण वियोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। भोग। हेत इतो मीठो है। जय। पण हेत कुत्ते ने सटायो है नी, मर जावे। पण फट गोली भाई जान बंदूक। अरे। मरनो पड़े। और ये माखियों राजी कहणो होय। अरे माखियों सरपंच जठे गंदगी ज्यादा वे, उठे माखियों ज्यादा वे। अरे। बीजो थे देख लीजो, घी री गिलोड़ी माथे, घी रे बाड़िए माथे। हमारे बूढ़िया बैठा थे पूछो, घी रे बाड़िए माथे माखी जाए नी, उने घी री जो परमळ आए नी, खुशबू आवती उने पोंखड़ा काम करनो पहला ही बंद कर दे, बेटी भंगलोटी खान पड़ी घी रे मुंह पड़ती जोण हाथ निकली गयो तो। अरे। पछे थे रणछोड़ जी बारे निसोड़न भले नोकजो। उने लिखियोड़ो कोनी। पण माखी रे लिए घी है वो जहर है। मध वे अमृत के समाना, सवन खावे तज दे प्राणा। अरे मक्खी करे गंध का पाना, घृत से प्राण वियोग, बिन भाग मिले नी दुनिया में अमृत भोग। अमृत भोग। क्योंकि महात्मा लिख्यो सत्संग तो आदि कालों बड़ी। अरे वाह। सत्संग बड़ी संसार में कोई बड़ भागी ने पाया। पाया। सत्संग में सुधरे वाल्मीकि, और जग की प्रीत लगी सब फीकी। अरे रामायण रच दीनी नीकी, और 100 शास्त्र विस्तार में, अने है सब जस जगत गाया। अरे आ सत्संग बड़ी संसार में कोई बड़ भागी नहीं पाया। आजू नहीं, आप जाणो वाल्मीकि संत तो सतयुग में होया। अरे। जेको रामायण लिख दीनी, रामचंद्र जी रो जन्म होणो तो इन धरती रे माथे। अरे महाराज। 60,000 वर्ष पहला लिखी रामायण। जय। वाल्मीकि स्वामी। जय। और महात्मा लिख्यो कि घट से प्रगटे अगस्त मुनि ज्ञानी, क्योंकि है घट के घड़े ने, और घड़े रे मूं अगस्त मुनि प्रगट भया। अरे सा। और कहण वास्ते बूढ़ियों ने विदित है, बूढ़ियों ने मालूम है इन बात रो, क्योंकि एक टीटोड़ो टीटोड़ी तळाव री या समुद्र री तीर माथे जान अंडा दिया। जय हो। टीटोड़ी जनो टीटोड़ी के मारे अंडा है, समुद्र कणे सोळ दीनी नी, तड़ाई करी समुद्र। अरे। तो समुद्र में जाता रही। जाता रही। जेड़े उने टीटोड़े कह्यो के समुद्र री आ हिम्मत। हाँ, हाँ। अपना बच्चा ली जा सके। जय हो। जेड़े ते जनो समुद्र दीनी चढ़ाई करी। अरे। सोळ दीनी जको दे समुद्र रे मोय। मोय। अरे वाह। उन टाइम है बड़ा क्रोधी हुआ दोई। अरे। आपरी समाज बुलाई। जय। समाज बुला ने मीटिंग राखी। अरे। तो के कीकर करो, के कीकर कहूँ, समुद्र ने हुको दो। ओहो। ते जनो में समुद्र में कीकर हुको है, धूड़ में, रेत में अड़ेटन जावे, समुद्र में पड़े, पाछा रेत में अड़ेटन, हमें यूं समुद्र हुके। जनो हाथूं हाथ नेड़ो वे ने पगूं पग नेड़ो। जय हो। वे कि नहीं? जनो पक्षियों ने बुलाया। अरे। कि थे मोरी पूरो करो कोई सहायता। अरे सा। जब इन समुद्र ने हुकावणो। हुकावणो। पक्षी सब पंखेरू भेळा होया। अरे सा। क्योंकि है उड़ने वाला पक्षी जकोरी 10 लाख तरह री जाति है। जय। 10 लाख तरह रा पक्षी सब भेळा होया। पक्षी है उने कह्यो, भाई देख, मैं थारो सहयोग करो कोनी। नहीं करो। के क्यों? के मोरे माथे धणी है। अरे। मोरे वो धणी के ही नहीं, तो मैं थारो सहयोग कर सको। तो के थारे कुण है? पक्षियों में राजा है गरुड़। अरे। गरुड़ जी के तो मैं थारी सहयोग करो। करोला। तो के बुलाओ गरुड़ जी ने। अरे। बुलाया गरुड़ जी ने। जय। गरुड़ जी आया ते जनो गरुड़ ने समुद्र एके पाड़े लोकियो। जय हो। के क्यों पक्षियों रे कहणे, इयों रे कहणे करे? क्यों बातें लागो? बातें क्यों लागे? मारे कने हीरा पन्ना घणी है समुद्र के, हूँ थने परा दूँ साहब है इतना। अरे। अन थारो कहणो है पक्षी करी। हाँ, हाँ। ते जनो है, उन टाइम है, उने गरुड़े पालटो खाधो। हाँ। गरुड़ आन सब बैठा था, उने आन कह्यो रे, थे समुद्र हुकावणे जाओ, थाने शर्म आणी चाहिए। जय हो। कोई मिनख तो जेठ बैसाख रे महीने प्याऊ लगावे, पीवणा हारू पाणी। अरे। थे हुको। जय हो। अन उणां ने पक्षियों ने ठा पड़ी, ओ ई समुद्र, क्योंकि रिश्वत पहला ही हालती रणछोड़ जी। हाँ। के रे हमें कीकर करो? उण टाइम सारा पक्षी अरे। मिल परान तेजनो है, गरुड़ ने न्यात बारे कर दी। जय हो। कि म्हारी समाज में एड़ो राजा नहीं सहीजे। पण गरुड़ ने अभिमान हो। जय हो। गरुड़ कह्यो कि म्हारे टाळ तो विष्णु भगवान री नी हाले, अने पक्षी तो है ही काई। अरे। गरुड़ भगवान है हीर जी गया विष्णु द्वारे। अरे सा। विष्णु भगवान ही मुंडो अपूठो फोर बैठा। आहा। गरुड़ जी के बापजी यूं कीकर? अरे। कीकर कहूं भाई, समाज रो दोषी, उणने म्हारी कोई जरूरत नहीं, कोई सड़न री जरूरत कोनी, आपे पाळे ही हाल हो। अरे। जय हो। समाज रो नहीं हो सके वो आपणो कदी वेला नहीं। वेला नहीं। उण टाइम में गरुड़ के गजब कर दिया। जय हो। गरुड़ भगवान पाछा आया। अरे। बैठी जाजम ई कणो ठे परो तो काउंटा। हाँ, हाथों हाथ। हाथों हाथ पाछा आया, पक्षियों रे जगह तिनको मुंडे में ले हाथ जोड़ गरुड़ भगवान के रे हमें माफ करो। अरे। उणी टाइम में गरुड़ भगवान ने वे पक्षी के हमें म्होरे वस रो काम रियो कोनी। के क्यों? के म्हे राजा बीजा थाप दिया के। ए लो। केड़ा? के गुगु राजा, गुगु राजा उण दिन बणिया हो। अरे। के मैं तो राजा बीजो थाप दियो। अरे। हमें तो म्होरे वे के ई राजा के ई जकी बात हो। गुगु राजा ने थे जणो दिन रो तो बेटो दिए नी रणछोड़ जी। अरे। हमें पंचायत कीकर करे? जय। गुगु राजा ने तो रात रो दिखे। जय। गुगु राजा और समाज में बैठो फैसलो लियो। अरे। कि भाई एक ही फैसलो है म्हारे कने। हाँ, हाँ। के केड़ो? के बीजो तो पइयो टको तो धारे कोनी। नहीं धारे सा। तो के कीकर करो? समाज रा लोग सावे जो कर सके। जय। ये है, बैठने है, जो ही है, उणे कह्यो गुगु राजा। जय। कि बीजा पक्षी एक पावड़ो रेत नोखी समुद्र में। अरे। तो गरुड़ ने दो पावड़ा नोखणा है। बीजोड़ा 5 तगारी रेत नोखी तो गरुड़ ने 10 तगारी नोखणी। आ ई सजा है। अरे। अब देख लो, सारा पक्षी और उण टिटोड़े री समाज उण समुद्र ने हुकवणे हालिया। अरे। उण टाइम में गरुड़ जी थे जो उणने डबल करणो पड़े, पहुंचती आदमी ने थे धंधे लगा तो रणछोड़ जी दोरो करणो पड़े। दोरो कौन बस? पसीनो पसीनो हुओ। अरे। उण टाइम है उणरा गुरु हा अगस्त मुनि। जय। और गरुड़ भगवान अगस्त मुनि ने याद करिया। अरे। और अगस्त मुनि गरुड़ रो रूप धारण कियो। हाँ। एक बार तो धरती रे मांय एकदम अंधारो हो गयो। अरे सा। समुद्र ने कह्यो मान ले। जय। उण टाइम है वो कहवण लागो समुद्र के थारी तो कहूँ हिम्मत है, थार जैड़ा तो अठे कई खपे। हाँ, हाँ। उणी टाइम है महाराज अगस्त मुनि। अरे। तेरे उण समुद्र ने ढाई सळू करने पी गया। पी गया जणो उणे समुद्र है कह्यो बाप जी हमें मने छोड़ दो। के नहीं, छोड़ूं नहीं, एक ही शर्त माथे छोड़ूं। अरे। के काई? के पाणी रे किनारे कठी भी तालाब है, समुद्र है, नाडी है, हाँ। पाणी रे किनारे जठे टिटोड़ो टिटोड़ी अंडा दे दे, उणूं आगे पाणी बढ़णो नहीं चाहिए। जय हो। आज दिन तक बूढ़िया के उणूं आगे पाणी कदे नहीं बढ़ियो सा। बढ़े कोनी। सत्संग ने तो महात्मा लिखे है, इतनी आदिकाल ऊंची बताई। इतनी ऊंची बताई। आज जणो महात्मा लिखे है। अरे। कि अरे सतगुरु मिल गया पागी, अने आ सुरता सुंदरी जागी। जागी। अरे वो मन भयो वैरागी, अन जणो घट में जोत जागी। जागी। अरे भाव राखजो भक्ति थारी होई नाम से मुक्ति। तीन पहुंच से है न्यारा, अने वे ही है हरि ने प्यारा। प्यारा। तीन पहुंच से न्यारा वे है हरि ने प्यारा। और जिन निज नाम ने रटिया वे काल देखने डटिया। डटिया। अरे भाव राखजो भक्ति थारी होवेला नाम से मुक्ति। रंग पोंचों रा मिटिया। अन पछे करम भरम सब मिटिया। कटिया। रंग पोंचों रा मिटिया, करम भरम सब कटिया। अरे। अरे हालो खड़ग री धारा, उणे देख्या दीदारा। खड़ग के किने? तलवार। तलवार ने। दीदार के उर्दू शब्द है, दीदार के दर्शन। दर्शन। और जिणे आपणे कहवत है, भक्ति तो खोंडे री धार है सा। धार है। और जके खोंडे री धार हालिया, अरे। वही परमात्मा रा दर्शन करिया। और रंग पांच ही विषय रो जिणे मिटायो। अरे। आपणे माथे रंग पांच ही विषय रो चढ़ियोड़ो। जय। अली गज मीन मृग पतंग एक एक रस की आस। आस। अरे कहो प्रभु कैसे भजें एक जीव रिपु पास। रिपु के दुश्मन ने। आपणे माथे पांच ही दुश्मन लागू है। अरे। ये आगा नी वे। जितना काम नहीं वे। जेड़ तक मामलो सब गड़बड़ है। अरे। रंग पोंचों रा मिटिया, करम भरम सब कटिया। अरे हालो कणी खड़ग री धारा, उणे देख्या दीदारा। अरे भाव राखजो भक्ति थारी होवेला नाम से मुक्ति। नदी समुद्र एका। हाँ, हाँ। गांव री है हरी भाई नाली वे। जय हो। उणो गंदो नालो। अरे। ते जणो कोई बड़ो गांव वे तो उठे जावे नदी रे मों मिले। अरे। और उण नदी रो पाणी एक समुद्र रे मों समा जावे। अरे। और समुद्र रे मों वा ताकत है। जय हो। समुद्र और एक गुरु महाराज हूँ तुलना करी महात्मा लोग। अरे। समुद्र मर्यादा रो उल्लंघन कदी नहीं करे। नहीं करे सा। समुद्र रो थाग आप नहीं ले सको। अरे सा। स्त्री रो चरित्र, लुगाई रो चरित्र और समुद्र री गहराई रो आप कदी थाग नहीं लगा सको। ले सको सा। इण वास्ते महात्मा लिख्यो, नदी समुद्र एका, मिट गया दिल रा धोखा। धोखा। अरे गुरु मिलिया अनोखा, मैं इन नजरों सूं देख्या। अरे। अरे भाव राखजो भक्ति थारी, होवेला नाम से मुक्ति। मुक्ति। फिर महात्मा लिख्यो, कहवे कि नहीं दिवलो नहीं बाती, नहीं दिवस नहीं राती। राती। अरे वो गावे बक्सो खाती न अमरापुर रो है वासी। वासी। अरे भाव राखजो भक्ति थारी, होवेला नाम से मुक्ति। अने भाव केड़ो? भाव तो हरी भाई अमना बाई जेड़ो। हाँ, हाँ। अमना बाई गुरु महाराज रे बधावणे में कहवे, अरे कूंत लाई मालन सेव रा अपणे सतगुरां ताई। ताई। कहे सरवर पाणी में गई एक इसरज देख्या। अरे एक कमल दो पांखड़ी ज्यां में भंवर लुंबाया। अरे कूंत लाई मालन सेव रा अपणे सतगुरां ताई। फिर कहवे अमना बाई कि आओ पांचों सहेलियां गुरुजी री असला सिवावां। अरे। अरे कई सीव्या न कई सीवसी, पछे गुरुजी री अंग लिपटावां। अरे। अरे कूंत लाई मालन सेव रा अपणे सतगुरां ताई। आज धरा उदीसे धुंधला। जय हो। पछे गहरी गहरी विरखा छाई। अरे। आवे हरि रा हरिजन पामणा, पछे आंख भरूं के धावी। अरे गूंथ लाई मालन सेव रा अपणे सतगुरां ताई। अबे कौन कोनी मेहमान आवे, आज भाईड़ा आंख डावी भर मेहमान आए कोई। अरे। एड़ो संतां रो है, ते जणो आवण नो इंतजार करे अमना बाई। अरे। डोरी लागी हरि रे नाम री, मारे सतगुरां हासी। अरे। अरे बाई अमना री है वीनती, पर साहिब है मोरे माथे अच्छी। राजी। अरे गूंथ लाई मालन सेव रा अपणे सतगुरां ताई। ताई। क्योंकि इतो गुरु महाराज रे प्रति वे, नहीं तो कोई कोनों में फूंको दराने गुरु को है न छोड़ी। कोनियो मोनियो खुर्र, थू सेलो हूँ गुर्र, रिपियो नाले धर, नहीं तो आगो मर। ठीक है। गुरु रे प्रति भाव सही है। भाव सही है, एक नुगरो गुरु नहीं करे, अन एक कर दे छिटकाय। छिटकाय। और तीजो गुरु रो भाव नहीं रखे ते तीनों नरक में जाय। एक तो गुरु करे ही नहीं, वो तो नुगरो वही जाए। ठीक है। एक महाराज कहो कोन फूंका न पछे जिंदगी में होमे नहीं आवे। अरे महाराज। भाई हमें आपे गुरु कर दिया। हमें कोई मतलब अने हमें कोई मतलब कोनी, घरे टाबरों सोगन नहीं खाणी पड़े। कूड़ बोलणो है, मारे गुरु महाराज सोगन, मारे गुरु महाराज सोगन। यो कौन वाला? और सोगन खावणे गुरु करने में कौन को? अरे। एक नुगरो गुरु करे नहीं, एक कर दे छिटकाय। छिटकाय। तीजो गुरु रो भाव नहीं रखे। अरे। ये तीनों नरक में जाय। अन कई संसार रा लोग एड़ो हुणियो बात। जय हो। संत महात्माओं कने गाड़ियों है नी रणछोड़ जी। अरे। कई मिनख मैं हुणियो के बाबा लेर हाची हो। आहा। फॉर्च्यूनर गाड़ियों में फिरे। हाँ। अबे माथाकूट क्यों करो? ये तो गाड़ियों पहला ही होती हो। अरे महाराज। बड़ा बड़ा अखाड़ा होता, आप देख लेजो, पूछ लेजो कि नहीं। मोटा मोटा मठ होता, अखाड़ा होता, उनमें पहले ही हाथी होता, अरे। घोड़ा होता, ऊंटों रा टोला राखता। जय हो। ये संत महात्मा पहले ही राखता। जय हो। तो हमें बताई कहूँ है, बताओ, हाथी वाली जगह फॉर्च्यूनर गाड़ी है, स्कॉर्पियो है, जेड़े घोड़े री जगह स्कॉर्पियो गाड़ी। अरे। कहूँ सरपंच हो। जय हो। ऊंट वाली जगह बोलेरो गाड़ी, भले कहूँ। पण कई संसार रा लोग के बाबा रे मौज हाची। अरे। एक भाई विचार कियो रणछोड़ जी, ओ भाई बाबा बण जाओ। लो। बाबा रे काम तो रोंदो है, एड़ो मत होवे तो कर दूं मत यो। अरे महाराज। ते एक मठ हलाओ अने 100 घर हलाओ, बराबर है। अरे। तो गयो मठ में महाराज रो चेलो बणियो। जय। पण चेले ने जावते ही हरि भाई कोई गाड़ी माथे बणावे? जावते कोण बणावे महाराज? जावते ही नंबर को लागे। चेले रो तो काम वे मठ में झाड़ू लगाओ, आवे जके मेहमान नी सेवा करो, गायों रा पोठा नोखो। हमें वो चेलो काम करे ने चेले के रे केड़ो पग सूको। अरे। अठे तो घरे ही हलो काम है। जय हो। पण उण मठ में एक एड़ो नियम बणियोड़ो। अरे। शाम रो भोजन बणे तो पाछो बीजे दिन शाम रो। आठ पोरूं एक बार मठ में सूलो जागे ने एक रोटो मिले। अरे। एने के रे केड़ो पग सूको। हमें अठूं निकलणो हाथ री बात नहीं है महाराज। एक दिन 3-4 महीना हुआ हीरालाल जी, थे मोनो है। अरे। महाराज आदेश करियो, बेटा। अरे। आज रोटा तीन बणा दे। ठीक है। उणे के बापजी थारे मठ में वो नियम चेंज कीकर वे? हदी दो रोटो रो को, आज तीन रोटो रो को। आज ये कीकर है? कि तू चुपचाप तीन रोटा बणा दे, जबान लड़ावे हमें। अरे। तीन रोटा बणाया, किले किले वजन रा। हाँ, हाँ। एक गुरु महाराज जीमिया ने एक चेलो। चेलो ने एक रोटो बस गयो। अरे सा। चेलो के बापजी इन रोटे ने कहूँ करो? जय हो। कि झोली में डाल दे, सुबह भ्रमण करने निकलो। अरे सा। रुको, उठे ब्रेकफास्ट करो। हाँ, हाँ। ते झोली में घाल दियो रोटो, सुबह गुरु सेलो पैदल रस्ते हीलती रवाने हुआ। अरे। 10-15 किलोमीटर माथे एक दरखत री सोया आई। हाँ, हाँ, पाणी रो दड़ो आयो। पाणी री व्यवस्था। अरे। महाराज वा झोली दीनी सेले ने। जय हो। के बेटा, आ झोली राख। थारे कने। थारे कने, मैं जाऊं, डाल डोल जान आऊं। अरे। पाछो आऊं, माळा मंत्र करूं। जय हो। पछे अठूं रोटो जीमन धके रवाने। वाह। महाराज डाल डोल गया ने हरिभाई सेले विचार के गुरु तो गुरु है। हाँ, हाँ। गुरु तो मोटा है। अने गुरु रोटो जीमने बेन कणे आपो ने परा पोत रे। अरे। तो अबे तो भूखा ही रहो। अने खावण नी चीज में पूछणो भळे कहूं है। अरे। झोली में काढ रोटो सरपंच जाणे हूने बेरे भाटा जावणा हरू। और ये ऊंडी कटी। हाँ, थू हाल हूँ आऊँ, थू हाल हूँ आऊँ। रोटो जीम रियो, महाराज आया, माळा मंत्र करन के रे बेटा, वा झोली उल दे दे। अरे। महाराज रो है रणछोड़ जी झोली रे मों हाथ गयो, जाणे सोळे री बो में हाथ गयो। हेलो सर। के रे बेटा, रोटो कठे? अरे महाराज। सेलो हाथ जोड़े के बाबजी, वो तो गुरु महाराज जाणे। जय। गुरु महाराज के रे कहूँ धूड़ गुरु महाराज जाणे, बीजू तो मैं झोली कठी मेली कोनी। थने झलाई है। झोली थने दीनी, के दाता गुरु महाराज जाणे। गुरु महाराज के रे कोई बात नहीं, अठूं रवाने वो। हेलो। गुरु सेलो रवाने होया, सेलो स्पीड में बे। अरे। महाराज लारे दौड़ता जावे। महाराज के रे इने हमें तळिये हासो यो बेटा, पग खाता घणावू पड़े। अरे। रोटो तो इने खादो तो हास बोले कोनी। ठीक। गुरु महाराज पूर्ण संत होता। अरे। माया रूपी शेर रो रूप बणायो। जय हो। शेर ने आवतो दीठो ने सेले है ते जणो स्पीड हरिभाई कम की। लारे। महाराज ने किया धके ने आप रियो। लारे। लारे बड़े एडी ऊंची कर ऊभो रह गयो, कोटे रोक मिस कर। हाँ, हाँ। कि महाराज ने शेर खाई नी, जणो आपे तो अठूं बैक गेर लगाओ। अरे। पण महाराज तो पूर्ण संत होता। अरे। शेर रे माथे हाथ फेरियो, शेर रो कोन पकड़। जय हो। रस्ते में एके पाड़ कियो ने सेलो दौड़ियो, काबू पग करिया। हाँ, हाँ। के बापजी, थारे में भगवान में कोई अंतर नहीं। जय हो। गुरु महाराज के बेटा कहूँ बात करे? अरे। ये बात हाची करूं बापजी, बीजो शेर के नी काको थोड़ी लागे। अरे, ये धर्मेला तो है कोनी। और शेर ही थारे पगे पड़े, इनो मतलब थे तो साक्षात भगवान हो, ईश्वर हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किण खादो? वो तो गुरु महाराज। के वो तो दाता गुरु महाराज जाणे। गुरु महाराज के वो तो हाच को बोले। अरे। उन टाइम है धके कोई पाणी बे नदी रे मो खड़ा लेतो। हाँ। गुरु महाराज के रे बेटा होमली तीर जाणो है, के सेलो के नाव भी दीदी है कोनी, कहण में बेहो? जय हो। महाराज के रे मारी आ सादर रही है। अरे। सेले हरिभाई विचार की रे पहल के शेर हूँ तो बस गया। अन हमके महाराज होळे आना खाडो भराए। महाराज सादर पाणी री माथे पादरी कर हरिओम तत्सत कर बैठा। अरे। वा सादर तरे पाणी री माथे, नाव कीकर तरे? जय हो। सेले ने कह्यो, आऊ रो। सेले कह्यो, बापजी, मने विश्वास है कोनी अजे। है कोनी, थे कहीं वो पाणी में फिरन पाछा आओ। अरे। महाराज के रे कहूँ पाणी में फिरे, बूकियो पकड़ आपरे खोळे में बैठा। अरे। हामली तीर लेन गया ने सेलो बड़े काबू पग झेलिया। हाँ, हाँ। के बापजी थे तो साक्षात भगवान ही जो। के कहूँ बात करे? के बात बापजी मारे बाप सोगन हासी, थे तो भगवान हो। कोई अंतर नहीं है भगवान। के कहूँ बात करे? के बात हासी करूं बापजी, बीजो सादरो पाणी माथे कद तरती? अरे। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किण खादो? के दाता वो तो गुरु महाराज जाणे। गुरु महाराज की वो तो हाच को बोले। जय हो। धके गया, धोरा धरती आई। अरे। गुरु महाराज के बेटा हमें रात अठी रुको। जय हो। सुबह दिन उगी जणो धके रवाने। वाह। बाळू रेत ही, ठंडी आवती हवा। जय हो। दो ही जणा हूता। जय। सेले ने तो पड़ते नी आई री नींद। अरे किले वजन रो रोटो खादो, नींद क्यों को आवे? तणी सजोड़ी। और धापोड़े आदमी ने नींद घणी आवे। दोरी घणी आवे। भूखे आदमी ने नींद दोरी आवे। आवे। नौ जणों ने रात रो नींद को आवे। नौ जणों। कितना जणों? नौ आदमी। एक तो कूड़ बोलने की आदत में। अरे। एक बार दिन में कूड़ नहीं बोले नी, जड़े उन्हें नींद नहीं आवे। आगी पासी करनी आदत वे, जिके रे कासड़ो करनी आदत वे। अरे। अरे आप जो संभल थे मोनो बोले मोबाइल माथी आगी पासी करो बेटो, आगी पासी नहीं करी जड़े उन्हें नींद को आवे। अठी री टपाल अठी। अठी री टपाल अठीने नहीं भेजे जड़े उन्हें नींद नहीं आवे छे। अरे का पराई भोम में परो जावे। जय हो। तो एक दिन नींद नहीं आवे। और या पतिव्रता लुगाई वे। अरे। अन उनो घरो धणी बिछोड़ जावे तो उन्हें नींद नहीं आवे छे। और या माथे कर्जो घणो वे। जय हो। सरपंच लेणो घणो वे। अरे। मोंगते आला घरे घणा आवता वे। जय हो। उन्हें नींद नहीं आवे। हाची बात रणछोड़। हाची कठे पाछा देवणी नीत वे तो, नहीं तो हूँ तो भले फटाफट। फटाफट करो। या खने घणो धंधो वे। अरे। उणी रात रो नींद नी आवे। और या घर में बेटी मोटी वे, बाप री सामर्थ्य नी वे उण बेटी ने परणावणी। जय हो। उण बाप ने कदी नींद नी आवे सा। और या सूर्य अस्त रो टाइम वे, दिन बदवा रो टाइम वे, आहा। जिके रे घर में होंडी नी सड़ती वे, अरे। तो भूखों ने नींद नी आवे। कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धर्या, भोम पराई होच रे वाला वीसड़िया। वीसड़िया। अरे बहु रणो बहु धंधार्थी मोटी धी घरां। घरां। अरे सांझ पड़े कुणी नी सड़े, नींद फिटी कोई नव जणा। नव जणों ने रात रो नींद नी आवे सा। तो महाराज ने नींद आई कोनी, भूखा। जय हो। महाराज होया बैठा। जय हो। बाळू रेत ही। अरे। रेत रा हाथों ढिगला किया, रेत भेळी की। मोटा मोटा। मोटा मोटा डीगा डीगा तीन ढिगला। हाँ। कुंटल कुंटल। जय। कने है कमंडल हो। अरे। जल रो महाराज है, उणे जल रो कमंडल में जल ले परो धूड़ रे ढिगलों रे माथे यूं छिड़कियो। अरे। तीन हीरा पन्नों रा ढिगला। आहा। रेत हूँ खपिया ने ढलती रात री महाराज ने आई री पड़ा पड़ करे। नींद। अरे। और अठीनूं चेले री नींद खुली। अरे। अने ए दिन उगणो टाइम ने पड़ा पड़ करे हीरा पन्ना। आहा। चेलो उठियो, दौड़ियो जान महाराज बूकियो पकड़ी। अरे। के बाप जी थोड़ा देखो तो खरी। बैठा वो। अरे। महाराज के रे, हमें हूतो, मने हूण दे। अरे सा। के हूता हूता ही थे आंख तो खोलो। हाँ। गुरु महाराज आंखों खोली के बेटा, ए तो हीरा पन्नों रा ढिगला है। हाँ। चेलो के बाप जी, ओ तो मने चेतो है, मने ठा है, हीरा पन्नों रा ढिगला है। अरे। पण अपणे गुरु चेले रे दोयों री लड़ाई होई अठे। बोलो, तीन है के? गुरु महाराज के लड़ाई क्यों होई? अरे। के बाप जी, एक दन रो ढिगलो थोरे। ठीक है। अन एक है मारे। ठीक है। अन तीजोड़े दन रे ढिगले हारू अपणे गुरु चेले रे मारे बाप संग दोते होई बाप जी। आपस में। महाराज भड़ाक होया बैठा। अरे। के रे बेटा, लड़ो केणा? ठीक है। एक दन रो ढिगलो है थारे, अन एक है मारे। मारे। के तीजोड़ो? के तीजोड़ो है रोटो खादो तो के रे। ठीक। चेलो के बाप जी, मारे बाप रे सुख रोटो मैं खादो। महाराज रे कन छुटियो 3.5 फुट लांबो। तीन ऊबे मोर वाला घुराया। चेलो सही है। क्योंकि भाव है से डोरी लागी हरि रे नाम री सतगुरु हासी। अरे। अरे भाई अमना री है वीनती, साहिब है मोरे माथे राजी। राजी। अरे गूंथ लाई मालन सेवरा अपने सतगुरां ताई। ताई। एक बार बड़े भाव जय करो। बोलो श्री मुकुंदपुरी जी महाराज की जय हो। गुरु दत्तात्रेय भगवान की जय हो। आदि गुरु शंकराचार्य जी महाराज की जय हो। बोलो श्री आदे मात की जय हो। राजाराम जी महाराज की जय हो। ब्रह्म ऋषि खेताराम जी महाराज की जय।